A से अनार। अ अनार। इधर बोलो ना जे जेला। आ से आम। आ से आम। ई से इमली। आ इमली। ई से ईक। आ ईक। ऊ से उल्लू। आ उल्लू। ऊ से ऊन। आ ऊन। र से ऋषि। आ ऋषि। ए से एड़ी। आ इली। आई से ऐनक। आ ऐकन। ओ से ओखली। आ ओखली। ओ से औरत। आ औरत। अंग से अंगूर। अंगूर। आहा से खाली।